Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. अॼु जो असांजो जेको टॉपिक आहे उहो फ्रैक्शन आहे। हाणे पहिरें असीं ॾिसंदासीं फ्रैक्शन जो मक़सदु छा आहे। फ्रैक्शन रिप्रेज़ेंट इक्वल पार्ट्स ऑफ अ होल ऑफ अ कलेक्शन। कोई बि हिकिड़ी कलेक्शन हुजे असां उनखे इक्वल पार्ट्स में अगरि डिवाइड करूं त असां उनखे छा चवंदासीं फ्रैक्शन चवंदासीं। फ्रैक्शन जो मक़सदु इहो आहे। फ्रैक्शन ऑफ अ होल जो मक़सदु छा आहे। व्हेन वी डिवाइड अ होल इनटू इक्वल पार्ट्स, जॾहिं को बि सॼी शइ जेकी हुजे मुकमिल शइ असां उनखे इक्वल पार्ट्स में डिवाइड करूं त ईच पार्ट इज़ अ फ्रैक्शन ऑफ द होल। पोइ उन सब पार्ट जेके हिकु हिकु पार्ट हूंदो इंडिविजुअल उन शइ जो असां उनखे छा चवंदासीं फ्रैक्शन चवंदासीं। when we divide a whole into equal parts, जॾहिं असीं कंहिं बि सॼी शइ खे इक्वल पार्ट्स में डिवाइड करूं त हर इक्वल पार्ट जेको हिकिड़ो हिकिड़ो पार्ट हूंदो असीं उनखे छा चवंदासीं फ्रैक्शन चवंदासीं। ईच पार्ट इज फ्रैक्शन ऑफ द होल। फ्रैक्शन ऑफ अ होल जो मक़सदु इहो थियो। अ फ्रैक्शन हैज टू पार्ट्स। फ्रैक्शन जा ॿ क़िस्म उनके हिस्सा थींदा आहिनि। द नंबर ऑन द टॉप ऑफ द लाइन इज कॉल्ड न्यूमरेटर। जेको नंबर लाइन जे मथां हूंदो आहे असीं इनखे न्यूमरेटर चवंदा आहियूं। इट टेल्स हाउ मेनी इक्वल पार्ट्स ऑफ द होल आर कलेक्शन आर टेकन। हाणे न्यूमरेटर जेको आहे असांखे उहो डिनोट कंदो आहे त जेको होल मीन्स थिंग आहे जेकी सॼी शइ जेकी मिलियल आहे असांखे इज़ अ होल, उनमां असां घणा हिसा जेके आहिनि उहे इक्वल पार्ट्स में डिवाइड कया आहिनि, या उन शइ खे असीं केतिरनि हिसनि में डिवाइड कयो आहे, या केतिरा उनमां हिसा वरिता विया आहिनि। ठीकु आहे, इहे मुख़्तलिफ़ जेके आहिनि मीनिंग्स आहिनि उनजो। इट टेल्स हाउ मेनी इक्वल पार्ट्स ऑफ द होल आर कलेक्शन आर टेकन। द नंबर below the line is called the denominator। ऐं जेको नंबर लाइन खां हेठियां हूंदो आहे उनखे असीं छा चवंदा आहियूं डिनोमिनेटर चवंदा आहियूं। इट शोज़ द टोटल डिविजिबल नंबर ऑफ इक्वल पार्ट्स the whole into the total or the total number of equal parts which are there in a collection। न्यूमरेटर जेको आहे उहो असांखे छा ॾेखारींदो आहे, उहो असांखे इहो डिनोट कराईंदो आहे त जेको असां इक्वल पार्ट्स में कंहिं बि शइ खे डिवाइड कयोसीं उन मां केतिरा जेके आहिनि असां हिसा या पार्ट्स जेके आहिनि असां उहे वरितासीं या असां टेकिंग जेको आहे कयासीं। ऐं डिनोमिनेटर असांखे इहो ॾेखारींदो आहे त को बि असांखे शइ मिलियल हुई उनखे असीं केतिरनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयोसीं। से सपोज़ हाणे असां वटि हिकिड़ी कोई बि जेको आहे न शेप आहे, असीं उनखे टिनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो। ठीकु आहे, उनमां असां ॿ हिसा जेके आहिनि उनजा सिलेक्ट कयासीं त असां ॿ जेको आहे उहो मथे लिखंदासीं जेके असां हिसा सिलेक्ट कया या टेक कया असां जेके वरिता उनमां टोटल जेके टिनि हिसनि मां, ऐं जेके टोटल हिसा हुया इक्वल पार्ट्स हुया असां टे हुया असां उहे डिनोमिनेटर में लिखियासीं। मथां न्यूमरेटर लाइन जे मथां जेको नंबर आहे उहो न्यूमरेटर आहे, ऐं लाइन जे हेठां जेको नंबर आहे उहो डिनोमिनेटर आहे। उनखां पोइ टाइप्स ऑफ फ्रैक्शन। टाइप्स ऑफ फ्रैक्शन कहिड़ा आहिनि। नंबर फर्स्ट या प्रॉपर फ्रैक्शन। फ्रैक्शंस इन विच द न्यूमरेटर इज लेस देन इट्स डिनोमिनेटर आर कॉल्ड प्रॉपर फ्रैक्शंस। फ्रैक्शन जो उहो पार्ट जंहिंमें न्यूमरेटर जो वैल्यू नंढो हुजे डिनोमिनेटर जे वैल्यू खां, त असां चवंदासीं उहो फ्रैक्शन कहिड़ो आहे प्रॉपर फ्रैक्शन। जीअं हाणे फिगर नंबर 1 गिवन आहे। हाणे असीं हिन फिगर में ॾिसी सघूं था त हिकु सर्किल मिलियल आहे, उहो 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड आहे। ठीकु आहे, 1 2 3 एंड 4। ठीकु आहे, उनमां असांजा हिसा जेके कलर्ड जेके आहिनि फील्ड जेके पार्ट्स आहिनि उहे घणा आहिनि 3। ठीकु आहे, 4 इक्वल पार्ट्स में असां डिवाइड कयोसीं सर्किल खे, उनमां टे जेके आहिनि हिसा असां उहे सिलेक्ट कया आहिनि, असां वरिता आहिनि। त 4 इक्वल पार्ट्स आहिनि, असां उहे डिनोमिनेटर में रखियासीं 4 लिखियोसीं। उनखां पोइ टे हिसा जेके आहिनि असां उहे सिलेक्ट कया आहिनि, असां फिल कया आहिनि, त टे असां जेको आहे उहो मथां लिखियासीं। उनखां पोइ जेकी ही फिगर आहे सेकेंड नंबर ते, हाणे हिन में ॾिसो असांजो रेक्टेंगल खे बिना रेक्टेंगल खे असीं टिनि जेके आहिनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे। ठीकु आहे, हाणे टे जेके आहिनि उहे टोटल पार्ट्स थी विया इक्वल पार्ट्स थी विया हिकिड़ी फिगर जा, त असीं टे जेको आहे उहो छा रखंदासीं डिनोमिनेटर में लिखियोसीं। उनखां पोइ ॿ जेके आहिनि उहे कलर्ड या फिल्ड असांजा जेके आहिनि पार्ट्स आहिनि असां ॿ जेके आहिनि उहे मथे लिखंदासीं मीन्स न्यूमरेटर में। उनखां पोइ जेको थर्ड नंबर ते फिगर आहे उनखे सर्किल खे असीं डिवाइड कयो आहे केतिरनि हिसनि में 8 इक्वल पार्ट्स में, त 8 असां हेठि लिखियोसीं। उनखां पोइ 6 जेके आहिनि उहे पार्ट्स जा छा आहिनि उहे कलर्ड आहिनि। उनखां पोइ 6 असां छा कयोसीं उहे न्यूमरेटर में लिखियोसीं। त इहो असांजो थियो प्रॉपर फ्रैक्शन। हाणे असां चेक कयूं जेकॾहिं असां टे जेके फ्रैक्शंस लिखिया आहिनि उन में न्यूमरेटर जो नंबर जेको आहे डिनोमिनेटर खां नंढो आहे। न्यूमरेटर जो 3 आहे वैल्यू ऐं डिनोमिनेटर जो 4। सेकंड नंबर एग्जांपल में न्यूमरेटर जो 2 वैल्यू आहे ऐं डिनोमिनेटर जो 3। उनखां पोइ थर्ड एग्जांपल में न्यूमरेटर जो 6 वैल्यू आहे ऐं डिनोमिनेटर जो 8। इट मीन्स हर उहो फ्रैक्शन जंहिंमें न्यूमरेटर जो वैल्यू डिनोमिनेटर खां नंढो हुजे त असीं उहो चवंदासीं प्रॉपर फ्रैक्शन आहे। उनखां पोइ नेक्स्ट जेको टाइप ऑफ फ्रैक्शन आहे उहो कहिड़ो आहे इम्प्रॉपर फ्रैक्शन। Fractions in which numerator is more than or equal to the denominator are called improper fractions। हाणे improper fractions में वरी छा हूंदो, जेको न्यूमरेटर जो वैल्यू हूंदो या त डिनोमिनेटर खां
वॾो हूंदो या वरी उनजे इक्वल हूंदो डिनोमिनेटर जे। से सपोज हाणे असां वटि ही जीअं फिगर्स आहिनि, फर्स्ट नंबर जेकी फिगर्स आहिनि उनमें ॿ पार्ट्स आहिनि, ॿ रेक्टेंगल्स आहिनि। पहिरियों रेक्टेंगल जेको आहे उनजा 3 पार्ट सिलेक्ट कया विया आहिनि ऐं सेकंड रेक्टेंगल मां असांजो हिकिड़ो पार्ट जेको आहे सिलेक्ट थियल आहे। पहिरियों ॾिसूं असांजो जेके 2 रेक्टेंगल्स आहिनि उहे घणनि पार्ट्स में डिवाइड आहिनि। हिकिड़ो जेको रेक्टेंगल आहे उहो असांजे 3 पार्ट्स में डिवाइड आहे, त असां अपान में लिखियोसीं 3, ठीकु आहे। ऐं उनखां पोइ असां ॾिसंदासीं त हाणे ॿिनि रेक्टेंगल्स मां घणा पार्ट्स जेके आहिनि उहे कलर्ड आहिनि। हे 1 2 3 एंड 4, हे 3 हिनजा कंप्लीटली जेके आहिनि उहे फिल्ड इन, कलर्ड आहिनि, ऐं हिन जो जेको आहे उहो हिकिड़ो पार्ट जेको आहे उहो कलर्ड आहे। त असां चवंदासीं 3 ऐं 1 4 थी विया, 4 अपान हे 3 करे लिखियो आहे छो त फिगर सेम आहे ऐं हिन मां जेके आहिनि इक्वल पार्ट्स ॿिन्हिनि जा जेके आहिनि उहे सेम नंबर आहिनि, माना 3 सां जेको 3 इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो वियो आहे सेम फिगर खे, त असीं 3 जेके आहिनि अपान में लिखियोसीं। उनखां पोइ जेके सिलेक्ट या कलर्ड जेके नंबर्स आहिनि असांजा उहे 4 आहिनि, 4 पार्ट्स आहिनि, असां 4 मथे लिखियोसीं। हाणे न्यूमरेटर जो वैल्यू वधीक थी वियो डिनोमिनेटर खां, त असां चवंदासीं इम्प्रॉपर फ्रैक्शन आहे। सेकंड नंबर एग्जांपल आहे असांजो, उनमें छा लिखियो वियो आहे, उनमें इहो आहे त 2 असां वटि सर्किल्स आहिनि, हर सर्किल खे 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे, त असां अपान में 4 लिखियोसीं। उनखां पोइ हाणे कलर्ड चेक कंदासीं ॿिन्हिनि फिगर्स में कलर्ड असां जेके आहिनि पार्ट्स आहिनि उहे केतिरा आहिनि, 1 2 3 4, ऐं ही सेकंड फिगर जो हिकिड़ो ॿियो जेको पार्ट आहे उहो बि असांजो कलर्ड आहे, 5 थी विया, 5 अपान 4 थी विया, 5 असांजा कलर्ड थी विया पार्ट्स जेके आहिनि, ऐं 4 असांजा छा आहिनि, असां सर्किल खे ॿिन्हिनि सर्किल्स खे 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे, ही थी वियो 5 अपान 4, ठीकु आहे। हीअ असांजो थी वियो इम्प्रॉपर फ्रैक्शन। ऐं थर्ड नंबर ते असां वटि आहे मिक्स्ड फ्रैक्शन। मिक्स्ड फ्रैक्शन कंसिस्ट ऑफ अ होल नंबर along with a proper fraction। हिकिड़ो होल नंबर हूंदो ऐं उन सां गॾो गॾु छा हूंदो, प्रॉपर फ्रैक्शन हूंदो। प्रॉपर फ्रैक्शन असां पढ़ी आयासीं, त उहो जेको आहे न प्रॉपर फ्रैक्शन उहो फ्रैक्शन हूंदो आहे जंहिंमें न्यूमरेटर जो वैल्यू छा हूंदो आहे, नंढो हूंदो आहे डिनोमिनेटर खां, ऐं होल नंबर मीन्स असां साइड में डिनोट कंदासीं त असांजो जेको मीन्स जेकी लास्ट वारी फिगर हूंदी, जेकी मीन्स जंहिंजा माना टोटली जेके पार्ट्स हूंदा उहे कलर्ड या सिलेक्टेड न हूंदा, उहो असां होल में जेको आहे न डिनोट कंदासीं। से सपोज हाणे कीअं, एग्जांपल नंबर 1 में जीअं ही 2 फिगर्स आहिनि, 2 रेक्टेंगल्स आहिनि, ठीकु आहे, 3 इक्वल पार्ट्स में डिवाइड आहिनि। हाणे जेको फर्स्ट फिगर आहे उनमें असांजा घणा पार्ट्स फिल्ड आहिनि, पहिरीं असां लिखंदासीं त 3 अपान में, उहो असां छो लिखंदासीं, उहो इन करे लिखंदासीं त पहिरीं जेकी फिगर आहे असांजी उहा 3 पार्ट्स में डिवाइड आहे, सेकंड फिगर जेकी आहे हीअ रेक्टेंगल वारी उहा बि 3 पार्ट्स में डिवाइड आहे, त पान में असां 3 लिखी छॾियोसीं। हाणे असीं छा कंदासीं, हाणे असां ईअं लिखंदासीं त हाणे ॾिसो ये जेके ॿई फिगर्स आहिनि, या सेकंड नंबर जेकी फिगर आहे उन मां असांजो जेको घणो पार्ट जेको आहे न फिल्ड आहे हिकिड़ो, असां मथे कहिड़ो लिखंदासीं, 1 लिखंदासीं नंबर, छो त सेकंड फिगर मां असांजो हिकिड़ो जेको आहे उहो पार्ट जेको आहे उहो फिल्ड आहे, ठीकु आहे, 1 अपान 3 थी वियो। हाणे होल में असां कहिड़ो नंबर लिखंदासीं, होल में असीं उहो नंबर लिखंदासीं जेको कंप्लीटली फिल्ड फिगर्स हूंदियूं, माना ही घणी फिगर्स जेके आहिनि फिल्ड आहिनि, हिकिड़ी फिगर 2 फिगर्स टोटल आहिनि असां वटि, रेक्टेंगल्स घणा आहिनि 2, उनमां टोटली जेके कलर्ड पार्ट्स आहिनि टोटली उहे कहिड़ी फिगर जा आहिनि, फर्स्ट वारी जा, माना हिकिड़ी जा हिकु फिगर टोटली फिल्ड आहे, त असां लिखंदासीं होल में 1 होल 1 अपान 3 लिखियोसीं। मीन्स पहिरें असीं छा कंदासीं, पहिरें असां ॾिसंदासीं फिगर्स जेके आहिनि उहे घणनि इक्वल पार्ट्स में डिवाइड आहिनि, उहो असां अपान में लिखियोसीं। उनखां पोइ जेकी लास्ट वारी फिगर हूंदी जंहिंजा सभई इक्वल पार्ट्स कलर्ड न हूंदा, असीं उहो ॾिसंदासीं घणा इक्वल पार्ट्स जेके आहिनि उहे कलर्ड आहिनि, जेतिरा इक्वल पार्ट्स जेके आहिनि उन लास्ट फिगर जा कलर्ड हूंदा, असां उहो मथो लिखंदासीं नंबर, जीअं हिन में हिकिड़ो ई जेको आहे सेकंड लास्ट फिगर कहिड़ी आहे असांजी ही वारी आहे, ऐं हिन जो हिकिड़ो ई जेको आहे पार्ट ऑफ फील्ड आहे, असां 1 मथे लिखियोसीं। उनखां पोइ असां लास्टली छा लिखंदासीं, लास्टली उहो लिखंदासीं 2 फिगर्स इन टोटल, उन मां जेके सॼी फिगर फिल थियल आहे उहा कहिड़ी आहे, फर्स्ट नंबर वारी, मीन्स हिकिड़ी फिगर जेकी आहे उहा फुल फिल थियल आहे, असां छा लिखंदासीं 1 लिखंदासीं होल में। सेकंड नंबर एग्जांपल ते अचूं था, हाणे ही सर्किल्स घणा आहिनि 1 2 3 ऐं 4 असां वटि सर्किल्स आहिनि, ऐं 4 सर्किल्स खे असीं 4 इक्वल पार्ट्स में जेको आहे डिवाइड कयो आहे, डिनोमिनेटर में असांजो अची वियो 4, छो त असां हर सर्किल खे 4 इक्वल पार्ट में डिवाइड कयो आहे। हाणे अची वञूं पाण प्रॉपर फ्रैक्शन ठाहिण ते, असां चवंदासीं हाणे लास्ट वारी फिगर जेकी आहे उहा टोटली फिल्ड न आहे, त हिन मां ॾिसंदासीं घणा पार्ट्स जेके आहिनि जा फिल्ड आहिनि, 1 2 3, 3 पार्ट्स फिल्ड आहिनि, असां हिननि खे छा लिखियोसीं 3 लिखी छॾियोसीं। हाणे छा थी वियो, हाणे असां वटि 4 फिगर्स आहिनि, ठीकु आहे, इहो असांजो प्रॉपर फ्रैक्शन ठही वियो। हाणे असां होल नंबर असांखे डिसाइड करिणो आहे, फिगर्स घणा आहिनि असां वटि 4 सर्किल्स आहिनि 1 2 3 ऐं 4। हाणे इन चइनि फिगर्स मां जेके टोटली फिल्ड पार्ट्स जेके आहिनि उहे कहिड़ी कहिड़ी फिगर्स आहिनि, 1 2 ऐं 3, माना 3 फिगर्स जा जेके 4 पार्ट आहिनि उहे टोटली कलर्ड आहिनि, असां लिखंदासीं 3 जेको आहे उहो असांजो होल में, ठीकु आहे। इहो असांजो थी वियो मिक्स्ड फ्रैक्शन।
इनकी कंपाउंड फ्रैक्शन भी चवंदा आहियूं 1 होल 1 upon 3 फर्स्ट एग्जांपल जो थियो वञे सेकंड एग्जांपल जो 3 होल 3 upon 4